ना ना ना, चौकल मत। अब बरसों के बिछड़ल लोग जब मिलल बा त इ त होकबे करी। अब मान लो बहुत दिन से इहो का कहत रहलन कि बहुत रोले बानी उनकरा प्यार में, त इ त होकबे करी नु। बरसों के बिछड़ल लोग पवन खेसारी मिलल बा त इ त प्यार वाला बा, त इ सब प्यार त होकबे करी। अब भोजपुरी फिल्म फेयर अवार्ड केकरा खाती, हमरा धुरंधर भैया खाती इतना लकी साबित भइल बा कि मतलब एबार धुरंधर भैया पूरा गदगद हो जान। पावर स्टार तो कहे न कहा एक वाली एंट्री दिखा के चल गई, लेकिन हमार धुरंधर भैया एकदम पूरा मय छाइल बड़न। रील पर रील क्रिएट होता, साथे घूम घूम का बरसों के बिछड़ल इनका लोग के केमिस्ट्री बड़ा बढ़िया लाइल बा तो लाल हो, लेकिन नाम होने पुकरा जाई मरते तू एजा करते रह जी। बतावा ओने बगल में मनोज भैया खड़ा रहलन तबो लेकिन धुरंधर भैया हम तारा के यही थोड़ी कहनी धुरंधर वाला गुण तारा में बा, हम कहनी कि तारा में दोसर गुण बा, धुरंधर वाला गुण बा। अब फैंस के इंतजार बस ये बा कि पवन खेसारी कब मिलेलो, इहो लो वर्षों के माने अलग वाला ठीक बा, हेंग ना मिलेलो तेंगा देख लो ठीक बा। लेकिन सब लोग ये इंतजार करते कि पवन खेसारी जे बा लो कब मिलिलो। अब खेसारी भैया तो है अपने में लागल बड़न, ढेर दिन के बाद खुशी मिलल बा, हाय कैसी हो ये। अब पवन भैया होने जाके बैठल बड़न, एक जनी औरी आवे वाला रही वो अली ना, तो पवन भैया का करस है ना, तो कम से कम उनको लोग के गाना मिल जाई जगह इनकरा लोग के मिल गई। ढेर दिन से नहीं बेवफाई भइल रहल, अब इनकरा लोग के गाना मिल गई तो उनको लोग के मिल जाए। ना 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 ई मत सोचिए लो कि हम कहतनी कि लो ना, ई मत सोचिए लो माने हेकर मतलब उल्टा मत समझ लो यार बा। हम कुछ कुछ माने मतलब कि दिल से दिल केगा समझाई यार, मतलब कि एगो ना होला रिश्ता दिल से दिल है सब तो एक के बा। ए मर्दे समझ लो का समझ लो ठीक बा, जौन सी बा ठीक बा। मिलता नहीं अगला वीडियो।